बसंत ऋतु के जब आगमन हो जाई आज एकर बलमुआ परदेश में हो मेहरारू बेचारी घरे केकरा से रब डलवाई क्यों औरत के मन में विचार भावना ना होला कि बलमुआ हमार घरे रहते लेकिन मजबूरी बा भैया आया मजबूरी ऐसा चीज बा मजबूरी के नाम महात्मा गांधी हो जाए मेहरारू घरे बिया कोयल कुह के लागल कोका दे तनी कोका अच्छा मजबूरी के नाम महात्मा गांधी ऐसा बसंत के महीना बा कि बूढ़ो के रोवा के मुंह खुली जाला उनको चह जाम जाला चह जाम जाई रुए रुए जामे लगी जब बसंती बियार देह में हेले लगी जब बसंत बियार जब देह में हेले लगी बूढ़ो लोग